नहीं कर मुई कुटुड़ी काम मागी पछे खामी एंता काम नहीं करे मा आरती का करबू केन के काम करी जीव तमिलनाडु ने गो तोर जीवन बजी थाउ आगो नहीं कर मुई कुटुड़ी काम नहीं कर मुई कुटुड़ी काम ग मामू दिको जन्म गो मामू एही नि माने जरे जीवन डाला सजरे जाउछे आगो भिक्षा मागी नबी 5 दिन भिक्षा मागी नबी 5 दिन गो मामू दिको जन्म गो मामू एही नि माने कार के जीव आगो नहीं कर मुई कुटुड़ी काम नहीं कर मुई लापटी काम गना दिक जन्म गो मामू एही नि माने भिक्षा मागी नबी 5 दिन भिक्षा मागी नबी 5 दिन ग मामू दिक जन्म गो मामू नारी जन्म आगो कानी पन तो मेलाई दरा दरा मागी भी जाई दरा दरा मागी भी जाई कानी पन तो मेलाई दरा दरा मागी भी जाई दरा दरा मागी भी जाई बुली नाना दस गम गम
नहीं करबो मागी पछे खाए हेतु लागे ती घरे से मम्मी करमी তুই এতি কাম ধন্দা করুত রই মাইকনা টেক রই তার দুয়ার যাতা গাগন নাতি কো মতে কহলা ই মাই ঝেন তাবল ই বাগ ধর আর কি কোনি বুইছে মতে তোতে গলা দেশি কুকুরা দেখো আমি হে দেও চল জি মা চল পিলাগে কহেবু সবু কথা কহেবু আগ দুতি পরা বেদ কৃষ্ণ পাসর আগ দুতি পরা বেদ কৃষ্ণ পাসর पूछंती कोनाई की बइले राई आग पूछंती कोनाई की बइले राई दुती सही कहब मते बुझे बाबू আমার মাইকা ইন্ডিশন আগো মোর মাইকি দাও আদে তোমরা মাইকে ধরো মোর মাই রসিয়া জায়গা মন মাইকে বাবু কাহনা যেতে টেনশন যাউছ এ দুতি গলো কি নাই গলো যদি গলো কেনতা চর্চা বর্চা কলে ইটা পহলা পচরাস নি সতা সে উঠাইছিলাম আমি তোমার মাইকে দিও কাল মাইটা চনা গুড়া দেইছন তোলা দিলে খাইছি মাগো তুই চাবি পারবি तुमर माई हाय गो नहीं बोले का बोले तुमको बाउनी ले मते का बोली बोल का बोली हे पिलार কথা কইছু রচট আছে বুंदेट আছে টিঠাই গুড়িয়া অনকা গুড়িয়া তা নাক খালি 13 পতন নঙ্গল হবা বলে তো নাক পরে 13 পতন নঙ্গল হবা না রে আউ কেড়ে নাকে বই দে তো থাকি ইহা হাই খোলা বলছে মুই বহুত ঢেলা কম টাকা তুমি का बोले हे 13 পতন নঙ্গল তো টুলি রে ফান হেলা চাল বই নিজে কা বলে জানিছো রত আগে আর কি কি অছন যে কই দেব ओदा नहीं धरी करी आई थी मैं जान आगा तुम्हार माई का बोले जानी छो का बोले गो आगा कपे से बैला बालू दासीसो एड़की टिके बोला मुई बनी को खाला न बनी का बोल से ओए बड़का जनता को खा संटा ना गो आगा कपे से बैला बालू दासीसो और कहू से जानी बासुंगार रस से बोला कुछ हमर फोन जा তুমি का बोला আর মোবাইল বসু দেবতা না या सुनी होइला মন আজি তোমার বুদ্ধি বাট করন দ চাট যেতে বলে দেখলে কাকা খালি হে বলছে কা বই নিজে কাছে বলবে সুতা বল ও সুস কা বলবে সুসু বলবে সুতা বল ও সুসো সুতো আজি তোমার বুদ্ধি বাট করন দ সুতো আজি তোমার বুদ্ধি বাট করন দ সুতো ইসুনা পিলা वाओ ততে বা বলে ও করে কেবে বিয়া হালি নব সতে মোর মার ঘয়তা আমি তা নাগালে করছিস মতে দে মতে বা বলছে গা নি হসি দে পুরা ননি হেতা হসি দাও তো আমি তো তোমার বলে হস আমার দুঃখ পড়িছে না গো আগা বা वाओ হেতা বলে আর কানা গুটে বিচার কলে যে যদি পিলা কই পঠাইছন হে পিলাকে কই দেব আইবে বলে তুমি পরা জীব গয় क्या बात দে দাঁত দেখাই দে পহপনো জীব নালা লালি চাহ পিবু আজি তো গুরো চাহ নাই পাই পারু নেই পুরা চার কে দেবার মা
सब पटोल देखि आ जना के धुई बाजे देवा ठीक আছে হ্যাঁ তারা দেখি চাঙ্গিরি জীব মই যাউছি पूरा सब देखते हले करे जमा আগো দুতি চলিলেনি হিজা সাতানা राधापुरे हो देखो भगवान धीरे धीरे प्रवेश कले কানা কইলা আছে আমার কই অবশ্য বুঢ়ার কথা হ্যাঁ দেডু কোনা দেখুছি তাই ন এতে ডর রসিয়া হটা হটা আ শুনিয়া এতে ডর রসিয়া চার মন কে নেলা যাও খুসখুস খুসখুস উড়ির ঘর মান কো গলে ন হ্যাঁ হা দেখ তো ঘরর তালা দেইছে আর চাবি ধরি করে ডর দেখি আছে এটা করবারে বলছা টুক জুছে চাবি টিকে মাগি আনতে চাবি ওই এ বাবা হয় বাবা বলছে কাকা নেই বলু এ পুরা লাজু কেন রাখিছি বল সটা কেন বলা রে সে তোমার উপরি উপরি ফুলি হ্যাঁ তাহলে জলদি কই দেবো এবার হল ঢিলবা হ্যাঁ জলদি কই দেবো এবার হল ঢিলবা তঙ্ক লাগু লাগু আবার কাগো কোন এই পুরা লোকে হোলসেলে করছ জাগা মোর ঘরটাকে বুড়া নাই পারবু মোর ঘরটা বুড়া হেলে বি মোর ঘর তার গুণ আছে কাগুনো কা গুণ হে নুন নাই লগালে বি খাসি তুন বলে হাতাকে সুগর সুগর আইতে হয় হয় মাগো আর কা গুণ বল আর কাগুনো মাগো কা গুণ বলছি 10 নু 9 বজা তো ই 10 নু বজা 9 নু 10 বজা তো 10 একর জমি থুই দেছি তোর বুয়া থুতনা না কার মুয়া এটা জুতি বাহি দেছি ওয়া মোর 10 বাজে তো গুটে ঘন্টার 10 একর 10 একর কচরে দেখ বিহার বাবা नहीं তোর মোবাইল নি খুব বসে হয় হয় কা নঙ্গর খুব যে আজি কালি কি আর কোঠি ধইলা ন পোহরে পোহরা ন দেবা হটা পাবা টেলে রে কার মুয়া পাবা টেলর কি লাগে মোর বাবা না হলে মুই তার নামে কবি খুব দেবা বিহার বাবা এ বাবা तरे बाबू आज्ञा गुटे आसी गुटे प्रश्न करिसन का बोली करी आज्ञा गुटे आसी किछि मुद्रा दैछन आ गुटे प्रश्न करिसन का बोली करी तो राधा दूती एवं बाणी समस्ते ढुलिया के मामू बोले तमे कहला जे सखा बोलु छ तो बाबू रे समय न जल्दी टी कहि दमा अरे सुड़ सुड़ आज्ञा माने जहा पचारिला कथा गोटी गोटी करी कहू अच्छी से कथा अरे गोटी गोटी करी कहू अच्छी से कथा सुन सुन आज्ञा माने जहा पचारिला कथा गोटी गोटी करी कही देउची कथा गोटी गोटी करी कही देउची कथा तो बाबू रे देवगण आ दानव काना करिछन जेते बेले समुद्र मंथन करिछन सही समय रे आ देवगण दानव जे समुद्र रे रहिले मंथन करिबा पई सुस्त हेइले समुद्र मंथन 14 द्रव्य बाहाइला समुद्र मंथन 14 द्रव्य देहला चंद्र सूर्य सबे न जना मनेला तेणु लक्ष्मी
जे सती जन्म हेला कही दउछि गोटी गोटी सुन हे भोला तो बाबूरे समुद्र मंथन 14टा द्रव्य बाहरी थिला सही समय रे लक्ष्मी बाहरी थिले सेनु तो बाबूरे लक्ष्मी जदी सही थडु बाहरी थिले तो चंद्र सूर्य भी सेठारु बाहरी थिले तो लक्ष्मी के सबे माता बोलसन लक्ष्मी के सबे मां बोलसन तो तार भाई चंद्र सूर्य ताके का बोलबे मामू बोलबे हेले लक्ष्मी के सिना माता बोलसन तो बाबू रे सब मालमी बोलबे सेति लागि राधा कृष्ण दुती समस्त मामू बोलबे सही चंद्र है के रे बाबू जानि छ सही चंद्र है गंधर्व कलाधरी के तमे निजे आछ सेति लागि समस्त तमके मामू बोले हे लक्ष्मी रे मुई के लक्ष्मी रे बर तमे नहीं सखा लक्ष्मी बर मुई नहीं से लक्ष्मी बर विष्णु तो लक्ष्मी मोर के नहीं से तो सेति लागि रे बाबू तमे आमे गोटे भाई भाई सखा सेति लागि तमके मुई मामू नहीं बोली तो बाबू रे सेति लागि राधा बांडी एवं दुती गुरी मामू बोले और तमे आमार गोटे दोस्ती भाई तो बाबू रे टाइम समय ने ना आके और बहुत थिला कथा तो सका हो एथिरु जन्म हेले सेई लक्ष्मी जे माता चंद्र को सती लगी मामू जे कोठा सेति पाए मुई सखा बोली कहूची समस्त मामू बोली तते कहूची बुझाई कहली सही जन्मर कथा भूल थिले क्षमा देबो आए साधुता सही परी कथा आज कहली मुही अरे बुझाई कहली अरे पंडित भाई तो बाबू